यानि भूतानि समागतानि भूम्मानि वायानि व अन्तरिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अथोऽपि सक्कच्च सुनन्तु भासितं तस्माहि भूतानि सामेथ सब्बे मित्तं करोत मानुष्यापजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये बलिं तस्माहि निरक्षत अपमत्ता यं किञ्चि वित्तं विधवा पुरं वा सखेषु वायं रत्नं पनीतं ननो समन्नति तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु खयं विरागं अमृतं पनीतं यदज्जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समद्धिकिञ्चि इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु यं बुद्धसिद्धो परिवल्लयि शुचिं समाधिमानन्तरिकञ्जमाहो समाधिना तेन समो न विच्यति इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु ये पुग्गला अट्ठशतं पसत्ता चत्तारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिन्नानि महफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु ये सुप्रयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्ता अमृतं विगैः लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्या चतुर्भिवातेभिः असम्प्रकम्प्यो तथोपमं सत्पुरुषं वदामि यो अरियसत्यानि अवेच्छ पश्यति इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु ये अरियसत्यानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति भुसत्वमत्ता न ते भवन् अट्ठमं आदियन्ति इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु सहावस्य दर्शन सम्प्रदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च शीलव्रतं वापि यदद्धि किञ्चित् चतुर्पाये च विद्वमुद्रो चाभिधानानि अभर्गो गातुम् इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धिरोतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा बुधचेतसा वा अभर्गो सो तस्य पटिच्छादाय
सच्चेन सुवद्धि होतु वनप्पगुम्बे यथा कुस्सितग्गे गिम्हानमासे पठमस्मिन् गिम्हे ततोपमन्धं वरं अदेशयि निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं मणितं एतेन सच्चेन सुवद्धि होतु वरो वरन्यो वरदो वराहरो अनुत्तरो धम्म वरं अदेशयि इदम्पि बुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्धि होतु क्षीणं पुराणं नवन्नद्धि सम्भवं विरक्तचित्ता आयतिके भवस्मि ते क्षीणबीजा अविरुल्लिच्छन्दा निबन्ति धीरा यथायं पदीपो इदम्पि सङ्घे रत्नं पणितम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं संघं नमस्साम सुवद्धि होतु